चोए बरय अयो नेरे निंग्है मनावेन। इन्ना सचमुच नू एन्ने लेखा बाचा, तो एन बआलदन का एन्देर डंडी पाड़ता ली, तो सचमुच नू और हूँ किर्ताचा। ही चोए ने बरना नेरना, हाँ, एंग्है मनेवा ख़द्दा। हारिनी हिया ठोयंग बिट्टा खरा खिली पति हीरा। हाई ही दसो दिसा बिट्टा खरा खिली पति राई। इन्ना सचमुच नू एन्नेम लेखा मना लक्की रहचा बीड़ी। अक्कुन गा इवंदा बग्गे धर्म सभा नू ओक्का गे नाम अयो गर बाबा गर, अबिकी इवंदा बग्गे मा ओक्का लियर। और एन्ने सरना वाला भगत भगताइन हूँ अबिकी मा रहचर। गिने चुने एकसान एकसान नुम अड्डा नुम रहचर, एंग्है पद्दा नू गा ओन्टे हूँ मा रहचर, एम्है पहटा नू मा रहचर, ओन्टा जूरी सहेदा नू रहचा, तो अदिगे अपने भाव। तो एन्ने लेखा नमा गे धरम हूँ नन्ना रई, करम हूँ नन्ना रई, एंगा गे हूँ भक्ति बरचा, अन्नु हूँ पढ़ाई लिखाई नंजकन। तो एन्नेम नमा गे नन्ताना रई। एन हूँ कोहा एड़पा ता मइलदन, छोटे एड़पा दिम हिके एंग्है धूँ, एंग्है पद्दा अरकेसा हिको, लोहरदगा हेद्दे। तो ढेर बग्गे टाइम ले होचकन, और हूँ वक्त एरआने।